जिद ना घले बलम की झटका, जिद ना घले बलम की झटका। के छैला मोरे मन के नैया। नहीं, हम कबे कह रहे, हम वैसे नहीं कह रहे यार, कछु। आ जाओ, मैं तो आ जाओ। अरे छैला मोरे मन के नैया। हाँ। सो दाढ़ी रखे बोकरा जैसी, ये बोकरा जैसी। बोकरा खा लो यार। ओ तोरी छछूंदर। बाप कसम। अरे समझा ले यार, मरी जाओ सवेरे तक। ओ ई सकल लगत बदरा जैसी, ये छैला मोरे मन के नैया, दाढ़ी रखाए बोकरा जैसी, इकी सकल लगत बदरा जैसी। लेकिन सुनो तो ज्योति, जाकी आवाज वैसी आ रही कि भूले न रही गो तुम जवानी की जोश में। वो तो हमें लग रही कि तुम कहो कि मतलब बामें आ रही हो। कि भूले न रही गो तुम जवानी की जोश में, ओ एक ही मरोरा में आ जाओ तुम होश में। जब मोड़ा से जी दिन परे भे रो, हमारे फूफा से जी दिन परे भे रो, अपने बापई खों टेरो, अरे रे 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 रे, अपने बापई खों टेरो। बताओ। वाह। वैसे तुम का समझ रहे अपने आप को? नहीं, हम तो अपन वही हैं, अपन तो सुनील बघेल हैं। नहीं, नहीं, बेसुर सुरा रहे, उन्हें बोलन दो, वे का कह नहीं, तुम का कह रहे? सुनो। ए ल्यो मोए पूतना जैसी लग रही जो मोड़ी, मोए पूतना। ए मोए पूतना जैसी लग रही जो मोड़ी, मोए पूतना जैसी। कहाँ से एक पूतना आती, रावण आपने देखी हुई है। के लग रही जो मोड़ी, सो दादा मोए पूतना जैसी। और बाके तो पर दांत कड़े थे, लग नहीं रही पर वैसी। बाके दो दांत आगे कड़े थे। वैसी। जिनके का पचाई को है? हैं? जिनके कम कड़े हैं तो जरूर। ए ल्यो लग नहीं रही पर वैसी लग रही जो मोड़ी, मोए पूतना। कि बाके तो पर दांत कड़े ते, सो लग नहीं रही पर वैसी। और सुनील सिंह से बर की रही गो। हाँ। ए ल्यो नहीं कर दे ऐसी तैसी लग रही जो मोड़ी, मोए पूतना। ओ कर दे ऐसी तैसी लग रही जो मोड़ी, मोए पूतना जैसी। और सुना तो। के आम तो भैया है हमरे सखा। ये खड़े। लेकिन सुना तो, के रंगत खेल की समझ ना पाई तूने। बारे बेटा। रंगत खेल की। ए रंगत खेल की और समझ ना पाई तूने। तूने। और तो जैसे होशियार गवैया चार चले गए चूने, रंगत खेल समझ ना पाई तूने। पर तेरे बाप कसम। एक दार और का। एक बार और ले वहीं से। एक दार और के। एक बार और ले पैसे। जैसे अबे लगी थी, ए तैसे। रंगत खेल की समझ न पाई तूने। तूने? वैसे तो हम गाउत नहीं ना जी। नहीं यार। नरे चिक्कू। और तों जैसे होशियार गड़ैया चाट चले गए पूने। रंगत खेल की समझ न पाई तूने, रंगत खेल और सुनो, अरे हमसे ना बिदगो, हम कर दे आर पार। बाप कसम। हमें लग रहा है कि ए, हमसे ना बिदगो, ए सुनील, हमसे ना बिदगो, हम कर दे आर पार। हमें लग रहा है तलवार जैसी धार। ओ बेरच में रहती मेरी जाति बरार। बहुत बढ़िया, रुक जाओ। भैया, मैं जो ही सोच रहा था, जो मोड़ी है, कौन जाने। अब बिद गई ते। अब बिद गई। बारी भाजी। सुना तो। बोलो। बारी भाजी। के बेरच में रहती मेरी जाति बरार, और नैना मद लागे, ए दैया री नैना मद लागे, ए दैया री नैना मद लागे। लेकिन अगर लाने मजा, ताने का मजा तो समझ लो। न के रुक जाओ। के मोर नाव ज्योति सुनील गड़रिया। ताली के बजा दो सब जने। के मोर नाव ज्योति सुनील गड़रिया। और गावे को आ गई जो देखो बरहरिया। नैना बंद लागे, ओ दैया रे नैना बंद लागे, ओ दैया। लेके सुनो। अब कराएंगे। जई लेन पे खुश हो गए। और 100 रुपए की मुद्रा हमारे मनोहर पाल साहब। हमारे परिवार एक बार और। के एक तो सुनो ज्योति अब हो गाओ फरार, एक तो सुनो ज्योति वो हो गाओ फरार। और हमारे गांव में रेत ही लल्लू बर। हमने जात पात पे नहीं कही थी यार, समझ रहे बात को? लेकिन तुम जा रही बोले गलत, जे तुम पत गलत, जे तो खराब रहत, समझो। तो ये तो बरार भी कम नहीं है। तो पर काय मर रही ये लोग? ए लो आज पटाके रे हो जा मोड़ी खो आज पटाके। जा मोड़ी खो आज पटाके रे हो, जा मोड़ी खो आज पटाके रे हो। टेंशन लो, अब सही सही हुआ, ठीक है? के ज्योति तोखो मैं आज पटाके रे हो, और चार जनन में साची कह रहा हूँ, तब ही घर खो। के चार जनन में साची कह रहा हूँ, ज्योति मैं तब ही घर खो जे हो। और दाम बता दो का ले हो तुम, मुँह मांगे मैं दे हो। और सुनील सिंह कहे सुबेरे, ए ले तोय दतिगई ले जे हो या मोड़ी खो आज पटाके। और ले गए। के बातें बना रही धरी गप्पू। और जितना जो बिद जे सो खेले पप्पू। रुक जा। जो ए, रुक जा, का है? तुम लोग शांत रहो। जो ये रुक जा, फूफा, रुक जा। अब एने, और जिस दिन आजो बित जे सो खेल पप्पू। रुक जाओ, ऊपर रुक जाओ, तुम डट जाओ, डट जाओ। इन्हें शांत रहो। ए, तो सुनो, बेबी पाल रही है, अब जब पाल को गुस्सा आ गया, तो तई का करें? लेकिन सुनो। बोलो, बोलो। दो पाँच जन पाल को गुस्सा आ गई तो खाल में फोड़ दें जी। फोड़ दें। बताओ, बोलो, आराम से बोलो, खुल के बोलो। कर लो अपनी आशा पूरी। जय हो, मैं तो जो ही चाह रहा हूँ यार। सुना तो पहले। कि कर लो कोशिश अपनी पूरी, के देखो रह ना जाए अधूरी। कर लो कोशिश अपनी पूरी, के देखो रह ना जाए अधूरी। लेकिन सुनो। अकबकाओ नहीं, आराम से बोलो यार। नहीं, अब अकबका नहीं, अब तो जो जी खौल रा, खून खौल रा, खून। सो ते तो पटक दे, पुजाई के ऊपर चली जा। वो काय है रे यार? ज्यादा खून खौल रहा हो तो वो चूल्हे में आग बाल। सुना तो, तुम क्या पटाखे? कि काय तज रओ पिरान, काय तज रओ पिरान, काय तज रओ पिरान। ओ भागवे नैया तुम्हारे, ए काय तज रओ पिरान, काय तज रओ पिरान, काय तज रओ पिरान, भागवे नैया तुम्हारे। लेकिन हमारे सुनील का कह रहे कि 25 की जगह 50 लग जाए। भाई साहब, हाथ जोड़ रहे हैं आपसे, आप शांत रहो। हम शांत नहीं तो उन्हें छोड़ तुम पे आए, कौन कौन? पूरे फंस जाओ। अगर उन्हों जाओ तो उन्हों फंसूंगा ही डाल। मर जाओ ते तो। तुम शांत रहो। इतने जन बीत गया हमसे। मैं तो छोड़ा ही। अगर हमसे बीत गई तो कोनो म्याड़ में मिलो डरी। हाँ। कि जो है नए लड़कन की मार, ओ ज्योति ते तो बनी शिकार, सो मोखों लगो खरासी रे। ओ सवेरे सो कौनऊ खेत की मेड़ पे मिलहो फूली बरासी रे। कौनऊ खेत की मेड़ पे मिलहो फूली बरासी। बोलो बेटा, खुल के बोलो, एकदम बंद नहीं हो जाओगे। नहीं, नहीं, खुल के नहीं। तुम तो बड़ा से हम तुम्हें ते वो खा ले, एक काम कर, खा ले, ले। बोलो कि तुम्हें नहीं खाए। बताओ, तो फूफा खा लो। आदमी को तो बताओ। के तो मैं थोड़ी से खाओ के तो वार कछु तो पवार के तो। तो मैं थोड़ी से खाओ जा, तो मैं तो हमें गुस्सा और चपर चपर जा। ए, हमारी बारी है। बता फिर बोल। का की बोल, सब बता, सब अरे, बोल। तुम्हारी बारी और छह पंचा सवारी। फूंक दे। हम चाहिए 1 घंटा में बोले एक बार। नहीं, तुम्हारे कसम मैं अच्छी बात बता रहा हूँ। विद्या के साथ अच्छी बात बता दूँ? हाँ, बता। कि 5 रुपए की पेप्सी। ओनली 5 की। ओनली 5 की पेप्सी। तो तुम्हें पे बात है 5 की। के 5 रुपए की पेप्सी, जो ज्योति लग रही सेक्सी, 5 रुपए की पेप्सी। लेके सुनो। बोलो, अच्छा बोलो। अच्छा नहीं। अब अच्छा, अच्छा बन जा। नहीं, नहीं, तुम अपने मन की कह लो, करे, फिर क्यों करे हमसे अच्छी, अच्छे बोला, अच्छे, अच्छे बोला, अच्छे। हैं? मैं का पाँव पर लूंगा? बिल्कुल पर। फिर नहीं, बोलो, ना, हम सुबेरे पार। अबे तुम्हें मन की क्यों? नहीं, नहीं, सुबेरो का है वो। हैं? कह दो ना, फिर पवारत में कछु हो गया। कैसो? कछु के थो और का? का कैसो? जो चोंच चला रही भारी, जो चोंच चला रही भारी, जाको लुक लुक की बीमारी। जो चोंच चला रही भारी, जाको लुक लुक की बीमारी। और काहे को कर रहो बकर बकर? बहुत बेटा, बहुत बढ़िया। जाओ। अरे काहे को कर रहो बकर बकर, ए बकर बकर। का? ए काए को कर रहो बकर? ए बकर बकर, ए बकर बकर, ए बकर बकर, ए बकर बकर। एक काम करो, तुम लोग भी सामने आ जाओ ना, मजा आ जाए तुम्हारी। है वो जबर। कौन है? कितने, कितने डटो? रजिस्ट्री भई नहीं, कित्ते तो लग रही मोखों हंसिया, और तोरो बलम धरो है खसिया। हाँ, भगवान, मोय का पतो। चेक करो। मोय का पतो। काय अकबका रहे यार? अरे नहीं अकबका। बैठा, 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 बैठा। ओए, ओए, ओए। तेरी मेरी बात नहीं होती, दिन ना गुजरता, रात नहीं होती। ज्योति, नाराज नहीं हुइयो। बोलो। नइयो लगता दिल तेरे बिना, नइयो लगता दिल तेरे बिना, नइयो लगता दिल तेरे बिना, नइयो लगता दिल तेरे बिना। लेकिन मैंने प्यार उन्हीं से किया है, मैंने प्यार तुम्हीं से किया है, मैंने दिल भी तुम्हीं को दिया है, मैंने प्यार। अब का खोदने लगी क्या भाई? मैंने प्यार उन्हीं से किया है, मैंने दिल भी तुम्हीं को दिया है। अब चाहे जो हो जाए। इतनी बार बोले कि हम गाएं तो स्लो, स्लो, स्लो। मैंने प्यार उन्हीं से किया है, मैंने दिल भी उन्हीं को दिया है। अब चाहे जो हो जाए, मैं दुनिया से अब न डरूं। तुमसे मैं प्यार करूं, मैं दुनिया से अब न डरूं। तुमसे मैं प्यार करूं, मैं दुनिया से अब न डरूं। लेकिन जब वो चली ठंडी हवा, थोड़ा सा धुआं उठा और आग जल गई। अरे तेरी मेरी दोस्ती प्यार में बदल गई, तेरी मेरी दोस्ती। अल्लाह अल्लाह की कसम। वाह, कसम, फूफा, तुम भी खेल कर रहे हैं। अल्लाह अल्लाह की कसम, तुमसे प्यार हो गया। का भैया, कौन कौन को भओ प्यार है? तालियां बजा दे जोरदार एक बार। अल्लाह अल्लाह की कसम, तुमसे प्यार हो गया, बिना चांद के ही दीदार हो गया, दीदार हो गया। वापस पिला दे, सही है। दे दे प्यार, दे दे। लेके चलते, छोटा सा भजन है। दे दे प्यार दे, प्यार दे, प्यार दे दे, हमें प्यार दे। दे दे प्यार दे, प्यार दे, प्यार दे दे, हमें प्यार दे। दुनिया वाले कुछ भी समझे, हमें प्रेम दीवाने। बस भजन गा लीजिए, समापन। भैया जाके आवाज नक्शा ही देख दो, काय यार। लेकिन कहना है,